माँ, एक बात कहूँ के? यो चाचा रोज दारू पी के आवै, इन्नै समझा कोनी सको? या मनीषा बड्डी हो री सै, अर ब्याह भी करणा है इब इसका। हाँ बेटा, मन्नै भी बेरा बड्डी हो री है, मैं खूब समझाऊं सूं, फिर उसके तो बूत में कोनी बड़दी। भाभी तन्नै के बेरा, जिसकी घरआली चली जा ना, उसे नै बेरा है। भाभी, तू मन्नै ना छेड़ै, मेरा कराके लागै, न्यू कह मन्नै तो। ले, या कुण सी बात होई? बहू चली गई तो दारू पीणे लाग जा। हाँ, मन्नै घर में किमे ना दिखदा। फिर न्यू कह गोली खा जा और उसकी गेला ही चल्या जा। न्यू के कही जाया करै बावली बेटी। फिर ना कही जावै तो थोड़ी बहुत तो सोचणी चाहिए। सोच लेगा और कह दूंगी। आए तम सासू बहू न्यू बतलाए जाओगी के? वो भैंसां नै पाणी कोनी प्याणा, देखी के टेम हो रहा है। अरे न्यू बता माँ, तै कोनी प्या सकै पाणी? हैं? मैं जाण लाग। मेरी उम्र है री है। दादी, बैठ जा, मैं जा सूं। थम तो दोनों सासू बहू कट्ठी होकर नै इसी लाग जाओ, लड़न। शर्म आवे बे, कितनी बार कह दे, या तो इस कान तै सुण, इस कान तै काढ दे है। मैं कर के आऊं, मैं जाऊं, क्यों लड़ै है इसकी गेला? डट जा तू भी, तन्नै बेरा रहा। कम बोल ले माँ। तो मैं तो जद भी देखूं, जद भी तू आड़ै बातें मारदी पावै है। काम कौन करै है? एक तो वो तेरा बेटा खेत में पड़्या रहै है, अर एक वो बेवड़ा, ए क्यों छाती फूकै तू भी? काम मैं करूँ हूँ, अर या बहू करै है। मत करिए काम का, स्यान दिखावै ना एक सानी गेर की ना, मत करिए काम। सानी क्यों गेरूं? गोबर भी ठाऊं हूँ, उसका झाड़ू काढ के आऊं हूँ, भैंसां का नीचे का है। ठीक सारा सै। ठाण सामर के आऊं हूँ। रुक जाओ, रुक जाओ, फिर हमनै क्यों लेकर आ रहे हो? तम सारा आपे कर लियो हो तो। ठीक सै बेटी, तू कर ले जा, माथा म्हारा या न्यू ही। दादी, भीतर चाल जा, मैं कर आऊंगी जाकर नै। तू क्यों लड़्या करै? तन्नै बेरा रहा दादी का। मेरी तो या सदा की बैरण सै, इसे इसके बेटे, जाम इसके। तो बोलणा जरूरी हो है? अक हर बात का जवाब देणा जरूरी हो है? लड़ाई नै कितनी बधा ले, उतनी बधेगी। आए फिर या कहे जाओगी, पैंडा भी छुटवाऊं कुकरे। मैं तो जाऊं, छुटवा ले अपणा पैंडा, जाओ भीतर गई लड़ ले। कोई ना, बहू ना होगी जब देखूंगी इसनै तो मैं। बहू का गौर मेरी बेइज्जती करण लाग गी। हाय मेरे राम नाम की माला, बहुआं नै तोड़ बहू राखी तन्नै बुढ़ड़ी। माँ। आ बेटा, अरे तू आज फिर पी के आ गया? बुढ़ड़ी। तो तू मंगलवार नै तो छोड़ दिया कर, कम तै कम बार त्योहार तो देख लिया कर, आज के बार सै? तू मंगल छोड़ै ना, बीरवार छोड़ै ना, शनिवार छोड़ै ना, क्यों इतना घर में खड़दू कर राख्या है? आप ना बोल्या ना करो, पीपे की ढाला बड़ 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 बाजी जाओ। अरे तेरे तै भी ज्यादा पड़ोसियां नै पहले बेरा पाट्टै है, घर क्यां नै बाद में बेरा पाट्टै है भई हाँ छोरा पी के आ गया। सुन, जब मन करे उतनी पी, और जब लिकड़ जाएगा जी, तो कौन कहेगा कितनी पी? अर बेटा करता होगा फिर। बहू ले ली, बहू ले ली। इन लक्षणां आओगी के बहू? तो ले। इन लक्षणां कोनी आवै। बहू पहले अपणा आपा सुधार। और एक तो न्यू ना कह्या कर, पी के आ गया। अमृत। अच्छा, इब यो तेरे वास्ते अमृत है। स्टूपिड बूढ़ी। ओ। अमृत। आज इंग्लिश पी के आ गया तो इंग्लिश बोलण लाग रहा है। के इंग्लिश कौन प्याऊंगा? मैं अपना खुद कमाता और पीता हूँ, अपना में जीता हूँ। अरे छोरी कानी भी देख ले, वा भी कानी करता है। ये क्या हालत बना रखी देवर? आप भी लेक्चर दो मेरे पे। लेक्चर का के मतलब होया? बात होगी जिसी तो कही जाओ। देख ले के हाल बना रख्या है। मैं तेरे पे पीसे मांगू हूँ। चुप रह माँ तू। पीसे ना मांगा, घर का नाश होण लाग रहा, घर ते जांदे हो रपिये। घर का नाश? के घर का नाश कर दिया? क्यों? तड़कै छोरी जवान होण लाग रही, लोग के कहेंगे, बाप बेवड़ा है और छोरी की फीस भरनी है, दे दे रुपये ल्या। बड़ा भाई ना, वो क्या करेगा? फिर तै क्या करेगा बड़ा भाई है? मेरे किल्ले कोनी बोंदा। अच्छा, किल्ले ताई भी बात आ गई के बे? ठीक। तू मेरे से पीसे मांगे। अरे सुन बुढ़ड़ी, देख, वो देख, 200-400 रुपये होंगे, दे। अरे तू लेके गया था, कल लेके गया था 5000 रुपये तो। तो फ्री दे दे। अच्छा, रोज के काम है, ब्याह है रोज के? सारे पैसे तेरे मेरी माँ की कुछ नहीं कह देगी। ना, पिलसन के रुपये तू मन्ने देण के बजाय इससे देना सारे। दर्द कर दी ना। बापू, के बात हो रही है? आज भी दारू पी आया तू? देख, हाँ, ये बोल ना, ये बोल, तेरी बेटी का गई है बल्ला बजे। बेटी, तो रोज का काम हो गया इसका तो। रोज का के, बस पूछो है ना। कहाँ लेके था 5000 रुपये? बोला नहीं, मैं देखा नहीं, मैंने किसी के तो बिगाड़ा रे, खाता नहीं है। उधार तो देनी दूर। वो खड़ के पीसे देगा ना, खड़ के। हाँ, खड़ के। खड़ के देगा। वो खड़ार का फोन आया मेरे तो रे। खड़ार तो तक तो पहुंचे कोन तू। मैं देगा, तो मैं किसके दिया है? किसका दिया है? तने नुए कोन मेरा पिए बेटा, कड़े पड़्या हूँ। हाँ, बस ये कोनी पिए, मन्ने कोन पी ली। बेटी, अच्छा, हमने पी रखी है, आपने कोन पी रखी? फायदा कोनी। शर्म लिहाज भी कोन जमा, बराबर की छोरी करने बैठी, तू पी पी के आवे, शर्म आओ थोड़ी सी। ए मेरी लाडो, बस छोटे पे गंदे पैर कोन लड़ता मैं। और अगर न जा कोन बड़े तो पी के तन यो कर दिक्कत ने। तो आ जा मूत पी के ने। मेरी बेटी है ना, मेरी बेटी बाप होगा। बस। बाप की शर्म राख ले। बेटी, तू तेरी दादी ना बने, तू मेरी बेटी है, मेरी लाडो है। मेरी बेटी पढ़ लिख के अफसर बनेगी। तू चिंता ना करे बेटा, मैं हूँ। और माँ, मेरी बेटी का आगे मेरे ती कुछ नहीं कहोगे, ठीक है? तो हमें मेरा देखे है, ये मरगी थी तो दोबारा भी ल्या सको थे। तने शर्म आवे है? माँ तक अंध्याणी ब्याह की, अरे तेरे बराबर की बेटी हो रही है, इब तेरे बन्नो ले आवांगे, हैं? शर्म आ थोड़ी घणी। के बात कर रहा है मिसेस बिमला देवी? तने शर्म नहीं आई? मैं इस ब्याह की थोड़ी कहूँ हूँ। जब वो मर रही थी, जब छोरी का 6 महीने की थी, उसकी बात करूँ, माँ ने पाली। चलो, मैं तो कोन था, माँ ने तो पाली। तने कदे उसकी दूध पिया, तने कदे हाथ तो ठाई? तने के बेरा ना प्याया, मेरे सोनू हो रहा था, और तेरे वहां हो रही थी छोरी, किसने प्याया दूध? अरे झूठ भी क्यों बोलना सै? रहने दे, तू तो खुद छोरे तो नफरत करे। ठीक तू है ना, या बात छोरी पे कुहा दिए, फिर मैं तेरे टांग के नीचे का लिकड़ जाऊंगी, जब मैंने क्या बात कदे भी करी हो तो। ना बाबू, इसी कोई बात कोनी। और ताई तो मन्ने माँ की ढाल रखे है बिल्कुल ही। अरे बात बताओ, पीण तै के होगा बाबू? शरीर में नुकसान होगा, घर तै रुपये लागे, और दे दुनिया खड़ा तमाशा देखण लाग रही। हेलो। के बात बाबू? हेलो बेटा, मेरे दोस्त हैं। हेलो। दोस्त कोनी बाबू, तमाशा देखेंगे अपना। किमे कोनी, तमाशा देख दे। और सुन ला, किमे बेटा, मैं कुछ कोनी कहूँ। माँ, करना की कुल ठीक है, पैसे तो तू दे कोनी। म्हारा बेड़ा गर्क करवावै के? हैं? दिखाओ मुक्का। You stupid, दूसरी बुढ़ी। Shut up! फालतू बोला तो। शट अप की स्पेलिंग सुना दे। सुना दे। सुना। गंदा। गंदा? गंदे की स्पेलिंग सुना। तेरे किमे समझ में आवे सै, गंदा है जो नालियां में रोड़ा है। अरे ये वो नाली नहीं, वो गंगा बोलते हैं, गंगा। गंगा। ठीक है, आपको क्या पता? बाबू, कोई ना, पी ले, पिया है ना जमा, इब आराम से सो जा। इसने समझाने का कोई फायदा कोनी बेटी। कोई बात। तू जा भीतर, जा तू, मैं देखूंगी इसने। चलो, आप भी चलो। अरे बुढ़ड़ी, जब तन्ने रुपये दे देने, तो तेरे दांत भी एक सुनियो, काट दूंगी तेरा। ए, मेरी माँ से कुछ नहीं कहती कि दांत काटेगी। कोई बात कोनी बाबू, कोई बात कोनी। चल। तेरी माँ एकला की कोनी, तेरे तो पहला मेरी माँ सै। क्यों इतने ऊंचे बोलो हो? दुनिया तमाशे देखे खड़ी खड़ी। देखे माँ, माँ, माँ करन लग रही तू। माँ के कहते केयर करे है? बेचारी बुखार में भी गौआ ने भैंसा ने पानी प्यांदी रहे, न्यार नहीं रहे। अरे इसकी तरफ तो देख ले, बने मिसेस फूलन देवी हो रही सी, बटन जी झोटा बरगी, शर्म ती आओ कोनी, बेशरम लुगाई, देखी जमाए। बताओ तने बेशरम। ए, ये तो पिए रहा है, तू जमाना सारे की। शर्म कर ले कुछ माड़ी मोटी, इसने तो पी रखी है। बेटा, तू ठीक से रहो ना, तो क्या ना वो करे। कोनी। अरे इसने सारा घर तो सिर पर ठा रखा है, रोज के ले जा बे, बेशरम, पर ले जाए। एक काम कर, उसने कसे लेके भेज दे, गर्दन तार देगा मेरी। बेटा, तने तो किम्मे कोनी सोची जमाए, तेरी बड़ी भाभी है, तेरा शर्म आनी चाहिए। बोल रहा। ले, कर ले शर्म। होगी शर्म। बेटा, सोच समझ के बोल्या करे, इतनी कोई कोन सुणे भाई, जो या थी या सुन गई तो अपनी घर की थी। घर की थी, घर की थी मेरे भाई की। ते माँ, मैं मान लिया मैं दारू पीऊँ, होश में करूंगा। नू बता, कदे तेरे ती ताती रोटी मिले है? भैंसा का कौन करा माँ, नू मेरी बता। छोड़ बेटा, तेरी भाभी है वा बड़ी। क्यों माँ? तू थोड़ा मेरी माँ, सोच समझ के बोलना चाहिए। अच्छा, एक काम कर माँ, माँ, मेरी माँ, ये बस 100-200 रुपये दिए माँ। बेटा, इब तो कोनी, कल तो लेकर गया था, इब तो सो जा, आराम कर ले। माँ। कल ना देखूंगी, ले आऊंगी से बर्तन पकड़ता उधारे सुधारे। ले उरन सो। सुन, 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 माँ। आराम कर, ले माँ, सो जा। माँ। सो जा बेटा, सो। तू मेरे ती वो दे दे, माँ, समझा कर। तन्ने ल्या के दूंगी मैं कल ना। हाँ, 100 रुपये दे दे। बस 100 रुपये बतेरे माँ। आए। उदास भूंडी लागे है, अच्छी हंस हंस रहो है। Our new बता, तेरी पढ़ाई किसी चाल रही है पहले? पढ़ाई ठीक चल रही ताऊ। पढ़ाई ठीक चाल रही है? मेरी बात सुन ले मेरी लाडो, पढ़ लिख के तन्ने कामयाब होना है, तन्ने नाम कमाना है। एक शराबी की बेटी है, जब फेल होगी ना तो लोग नू कह देंगे, अक बाप ने बेटी का ख्याल कोनी राख्या। मेरे ती बात आ सके है। अर तू पढ़ लिख के कामयाब होगी ना, मेरा भी नाम रोशन और तेरे बाप का भी नाम रोशन। आजा मेरी बेटी। चलो। आजा। गोलगप्पे देख कितने स्वाद थे ना। पानी बढ़िया था उसका। और कई दिन में खाए मन्ने तो। कोई ना, कदे तो बाहर लिकड़े है, नहीं तो घर में पड़ी पड़ी के करेगी। इस बाइक ने उड़ै खड़ी कर के आए, गेला ना लिया होए। माँ। होगी माँ, कुएं लेकर के गए थे, तुम कित जा रहे थे रे? बाजार में चले गए थे माँ। बाजार में के था? ये गोलगप्पे खाने कहवैं थी, गोलगप्पे खुआ दिए थे इनते। थोड़ी बहुत ये किमे लेके आए थे सामान सुमान, वो ले आया था। तो गोलगप्पे तो घरां भी आ जाए। माँ, वो छोरी का मन कर रहा था, इब माँ तो सै कोनी। मन्ने भी बेरा सै, मन कर रहा था छोरी का। बाप ने तो वा तेरी दादी बिगाड़ा उसका ने। हैं, इसने तू सिर पर धर लिए, मन्ने जीण लेण द्यो। तो के हो गया माँ? छोरियां ने पहले नंबर तो बाजार बुजूर में भेजण का कोई मतलब ए कोनी होंदा। तो अकेली थोड़ी जा रही थी, हम दोनों जा रहे थे इसकी गेला। दोनों जा रहे थे, थम दोनों चले जांदे, इसका के काम था थारे गेल? थम ल्या द्यो गोलगप्पे, या के उड़ै सांग देखण गई? तो के हो गया माँ, चली गई तो के पटमेली पड़ गई? अरे माँ, बालक सै, एक आधी बार बाहर चली जागी तो किमे पहाड़ कोनी टूटे। हाँ, पहाड़ ताणना बाकी रह रहा थारा, और तो सब किमे हो गया। खबरदार सै मेरे तै बिना पूछे छोरी ने लेगा तो। ताई, फिर के हो गया? चली गई तो, ईब तो गए थे हम। सुन राखी तेरी बेटी, समाज बहुत गंदा हो है, हमने जीण ना देंगे। इसी तो तू लागा, इसी या दुनिया न्यू भी कहगी, बहू कौन सी सै सोनू की? न्यू या चाल गल में लत्ता गेर के थारी पिछाण सै। माँ, इब न्यू बता, बाहर समाज कोनी सुणदा, इतनी किलकी मारण लाग रही। मेरे घर में सै, और तू कम बोल, पाड़ दूंगी सौ के पंचां। माँ, हो गया के तेरा? चाबी दे मन्ने उरे, और पूछ के जाया कर जड़ै जाणा हो। ले ले फिर चाबी। लड्डा ना बाज ले सै। तेल घला सै इसमें? घलवाया था तो तेल। रहण दे रे, तन्ने घलवाया था, सारा दिन खुड्डा में पैर तुड़ा रखे सै, बोखड़ी चाल चाल की ने। देख क्या पहला? घलावा सै। देख क्या पहला? ले ली ना चाबी, कर ले किमे करे वो। जा रे तू भी उधर, दिमाग खावे। तेरे धोरे बैठ भी जाऊंगा ही पाछे। अरे ध्यान रख लिए बात का, के कैसे मना, आज तक ले जाएगी इसने। शांत हो जा, हो जा। यो बीपी हाई मत। सारा घर के मेरे तै ऊपर का ना हो, मान जाओ, मैं तमने ठीक कहूँ सूं। और तो इसने बिगाना घर जाणा टिंगरी ने। मैं बोलूँ कि अरे वो बेवड़ा तो किते तो सही नहीं। बोलूँ ही। बोल। ना किमे रह रहा हो तो काढ दे तेरी भड़क, काढ दे, गोलगप्पे खा रही है तो। तो गोलगप्पे खा रही हूँ तो अच्छी बात करे माँ। अरे एक आधी बार छोरी ने बाहर हंडा के ले आऊंगी तो किमे पहाड़ कोनी टूटा है, ठीक सै। और अपनी ए सै, इब उसका बेचारी का माँ तो सै कोनी, तू सै, तू उसने 24 घंटे खाऊ पाड़े को ले जागी। इब मैं भाभी रहगी तो मैं भी ना ले जाऊंगी उसने। गोलगप्पे तो खा आई, आड़े तो खा लेगी, तू खुआ ल्याओगी। आगे जाके न्यू कहोगी, गोलगप्पे खाऊंगी मैं तो खुआ के ल्याओ, अगले ना दे जा बाजार में, और ना खाण दे। माँ, एक तो आराम तै बात कर। बात गोलगप्पे की कोनी, ठीक है? तेरी दादी तो उसका भरया जा भोपा पिलसण द्यावा, सारे उसका भीतर में तार दे, और तू ही छोरी ने बिगाड़ दे, सारे जणे घर का नाश कर दे। तन्ने कौन सी का किमे बाद में, मैं तेरे फायदे की करी सूं कि मैं गेल लेके मरूंगी तन्ने। माँ, गेल लेके तो आज तक कोई कोनी मरया, पर तू किसे की सुणे भी, बोलण ना देती किसे ने। तो बता, आदमी के बोल ले तने? इब तो थोड़ी आराम तै बोल लिए, बाबू आ गया। एक यो आ गया। के हो गया? यो आ गया। सारा ने क्यूकर तू एक लाठी धाकण ला रही है? के बात सै? किमे ना कहंदी मैं तो। किमे ना कहंदी? फिर भुंडा मुंह क्यों करा है? भुंडा मुंह न्यू कहूँ, 9 बजे तो तम खेत में तै आके बड़े हो, और पाणी का वार आज, रोटी लेके कुआं जाओगे? अच्छी बावली बात करे है। खेत का काम मेरा है, मन्ने करणा है, तू क्यों टेंशन ले रही है? वारी तो सवेरी तो मैं आपे कर लूंगा। सोनू तो न्यू कह था, मेरे चाचा कान बैठा था उड़ै आंदा आंदा। उनका फिर? भला दौर का। फिर के बात हुई, भाईचारा में बैठे भी नहीं। फिर तो न्यू क्यों कहा, मैं खेत में तै आया हूँ? अरे फिर खेत में तै आया हूँ, 2 मिनट बैठ गया तो क्या हो गया? परिवार की भी जरूरत पड़या करे है। बैठा कर, मैं कद नाटू हूँ। और बेवड़े ने भी समझा दिया कर किमे। उसने के समझा दूं? वो मन्ने मिला है कुआं? और मैं देखूं हूँ जब तो सीधा हो जाए, भाई राम राम, गलती आपे मांगण लाग जाए, बताओ ना के कहूँ मैं? अरे मैं कहूँ तो मेरा घर सारा कुणबा मेरा गेल हो जा सै, बहू भी न्यू कहण लगी, चाचा ने क्यों धमकाया करे? हाँ। वो आज पाणी का वार है। आजा बैठ जा फिर, मैं लगाऊंगा पाणी तो। अरे तू बैठ तो जा, कोई बात नहीं। सिर पे बिठा ले, ले बैठ जा। आजा बैठ जा रे, के बात सै? बैठ जा। कदे मीठी बोल लिया कर सारी। अरे छोड़ दे ना तू इसकी बात ना, मेरे गेल बता तू। पाणी मैं कहूँ, आज मैं पाणी लाण मैं चल्या जाऊंगा। फिर दोनों भाई चाल पड़ां। ना, ना भाई, मैं आज पाणी मैं लगाऊंगा, चिंता मन्ने बेरा है, तू पाणी ला आगा, फिर मैं गैल चाल पड़ूंगा तो क्या सै? एक तो एकला जा तू, अर एक तो एक दो भले। गलत है। अरे मेरे गेल दो दोस्त और उनने कह रखी है। दे, मन्ने बेरा है, तेरे दोस्त ने पाणी को लाण दे मेरा भाई। भाई आज पाणी लगाऊंगा। आपने बेरा ने नू बता दिया, आपने जब नू कही भाई पवन यो काम करना है, मन्ने नहीं करया तो बता। कह्या, अर तन्ने करया भी है। फिर उस टाइम मन्ने किमे करया, कोनी करया ना? कोनी करया, तन्ने न्यू ही बेरा है, पाणी का वार बदल गया अपना। क्यों, 11:30 कोनी? है। तो? 11:30 कोनी, 10:15 का हो गया। जब ये तो कहूँ तन्ने बेरा कोनी, आज मैं चल्या जा हाँ। अर नहीं दोनों भाई चालां हाँ। एक काम कर, गेला चाल, वो दोस्त भी है। पाणी लगाणे के बाद फिर हम आराम तै थोड़ी देर बैठांगे। हाँ, फिर वो करोगे, है ना? भाई रे। देखे राजी हो के कह है, देख, ये खेत में पाणी कोनी जांदा, यो उनका दोस्तां का पाणी लगावैगा और आपका लगावैगा। किम्मे कोनी, जा तू रोटी घाल दे, दोनों भाई खावांगे। अरे यो जागा ना, मैं बाइक नहीं देऊंगी, गेरदा जागा राह में। बाइक कोनी ले जांदे, हम पां ए जावांगे, अच्छे पां तो मजबूत रहे। एक काम कर दे, चूरमा बना देगी। आ खा ले थोड़ी सी। अरे बड्डा सा। एक बात, तेरा देवर भाभी का मेल न्यारा है। ले ले कुकर। मन्ने बड्डा बोले भाई। बात ना, बराबर, दोनों बराबर ही हो। बल्कि तन्ने को दिखे ना भाभी घर ने, कोई टाट पाड़ लिया, कोई गंडे पाड़ लिया है। ले उसके दे, तेरा भाई ले आवा रे। देख भाई, एक बात सै, या बात तो ठीक है। शर्म कोनी इसके। ले आया कर भाई तेरी भाभी खातर। अच्छा, कदे या तन्ने लेके सुसराड़ जा, जब नू कह है, ले मैं तेरे खातर किमे ले आई हूँ। इसके वो भी आंदे हो, कोथली भी आंदी, कदे घेवर खुआया इसने? या बात एक नंबर की। मन्ने तो घणा घेवर खुआ दिया, ठीक है, अरे मन्ने तो तू आंखें नहीं बांधा इबे। घेवर कितना, मेरा तो ऐसा जी करे कि लासी की घूंट भी ना घालूं। रे ओ भागवान, एक आदमी के गले नहीं पड़्या करते, न्यू कर रोटी घाल दे, दोनों भाई रोटी खावांगे। घाल दी रोटी, रोटियां का सही सुनाओ सब बेवड़ा। तू क्यों छेड़्या करे इसने? तन्ने के पीसा दे ली थी, तू मन्ने बताया कर। माँ कित है? माँ कोनी दिखी। माँ उरे होगी, मन्ने भी कोनी बेरा माँ का तो, मैं भी ब्याह के बैठा था। अरे एक बात और कहूंगा, थोड़ी कम पी लिया कर, घणी ना पिया कर। थोड़ी पीऊं मैं। तू इन पार्टी बाजियां में बैठ जा है। छुटदी कोनी, मैं छोड़ू बतेरी हूँ, छुटदी कोनी। सोच के देख। अरे माँ, आजा। माँ। कित गई थी? बेटा, मैं तो सुबेरे की घेर में पड़ी थी, रोटी ना टुकड़ा ना किमे भी। तो फिर रोटी क्या तुमने? तबीयत खराब हो रही, बुखार चढ़ रहा है। देख कितनी ताती बळे है। बुखार हो यार, फिर घेर में क्यों गई तू? तो देखो थे आज बहू कोई सी, फिर जाऊं खा मैं, वो उनकी बाट देख देख के यो टाइम आ गया, मैं तो हार के बाट देख के आ गई। माँ, मैं अपना आप कर लूंगा खेत का। अरे डांगरां का आप क्यों करया करो? म्हारा तो सारा कुणबा बावळा हो गया। माँ सै या प्लाट में जाए बैठगी, भाई सै दारू पीण लग गया। डांगरां ने भी कोई संभाल बेटा। ए माँ, तन्ने डांगरां का आग लाणी सै, आपे संभालेंगे लंगार ने। तू घरां रहा कर, टाइम पर रोटी। दूध कोनी देंगी। फिर ना देण दे, किसी ने पीण ने चाहिएगा तो आप काढ लेगा दूध। वो खामखा में बात बढ़ण लाग रही है। तू भाभी ने बुला ना, माँ ने रोटी का कोनी दी। रे ईब तो वा गई सै, उन्हें मैं आप समझा दूंगा, चिंता ना कर। ठीक सै, मैं जाऊं खावां। कित जा, रोटी खावांगे। रोटी कोनी, मैं जाऊं। तो ना, मन्ने बेरा है, देख ले माँ, बिना रोटी खाए जाण लाग रहा है। माँ, देखिए, 10 बज लिए, 10:30 का। तो फिर क्या हो गया? मेरी बात सुन, वारी तो सवेरी। भाई देख, बाइक की चाबी लेगी, मन्ने पैदल जाणा है, लेट हो गया तो नू कहोगी पक्का बेवड़ा था। ठीक सै, तेरा फिलहाल अपणा दोनों आगा तो मन सही सै, दोनों भाई, हाँ, मन कोनी पट्या, ताने मन पड़वा देंगे, मन्ने जाण दे, रोटी मैं अपणा आप खा लूंगा, और तक मिले ना मेरे ती तो 200-300 रुपये दे दे, मैं किमे खाण का ले लूंगा। रोटी खा जी बेटा, बन गई रोटी, घलवा दूं मैं। दे, मैं ले, मापे काट ले लिए मन्ने, काट लिए मन्ने। यो कोनी माने बेटा, जाण दे इसने। माँ। अरे घणी ना पी के आइए रे। माँ, यो तो कोनी माने, इस बात का मन्ने बेरा है। फिर जी तो बळेगा, इब ये 200 रुपये ले आए हो। इनका यो के करेगा, पीवेगा। के करो, इब खाई कोनी रोटी, जाके घाल के धर दी। चल घालां, खावां रोटी, कोई बात नहीं, मेरा दिमाग अरे माँ, तू तो बखत आ जा घेर मत है। अरे कोई बात नहीं, बुढ़ी लुगाई, बुखार चढ़ रहा, माँ खातर थोड़ी चाय बना दे। बेटा, मेरी हालत तो देख ले। अरे एक काम कर, तू रोटी कोई सी भी ना आई ना, हम कोई सी ने गोबर ठाया सुबेरे। इब तो का बुखार ने? बुखार कोनी। अरे बुखार में जलन लाग रही है। अरे एक बात था, सवेरे का टुकड़ा भी कोनी खा रख्या, घेर में संभाल दिया, कोई भी कोनी के। क्यों, बिजली पड़ गई? अरे घर में तो बीरबानी होता। इतनी झूठ ना बोलो, 10 टिक्कड़ खा के जा रही है, दही गला, लासी गला। तो माँ झूठ बोल रहा इसका मतलब? और? माँ, ये के है? ठीक सै भाई, मैं तो सुबेरे भी खा ली यार, मैंने तो ये भी खा ली, मैं भूल गई होंगी बेटा। मैं तो आराम करूँ। फिर इब तो खा ले, इब फिर लोट गई। हाँ बेटा, खा रखी सै मन्ने तो। आप खा लो जाकर। कुकरन कुकर खोसड़ा भी बदलवा, पतंगे लगावा है। बेरा कोनी। की आदत है, सदा ही वो बोलती रहेगी। रोटी खा ले आप। खा ली, बेरा कोनी कौन सच्चा और कौन झूठा घर में हो के रहा है, मैं तो समझ में कोनी आंदी ने, करूँ तो करूँ के। दीपक। हाँ भाई साहब। कल पानी तो ठीक लग गया होगा, कदे ऊपर कदे नहीं उतर गया? ना ना, एक नंबर का। मैं तो दो बार देख के आ जा कि ना। मैं तो भाई पढ़ लिया उड़े, मन्ने कोनी बेरा के है के नहीं। हमें किमे तो नींद आवे थी, और किमे घुट्टी भी ले रहे थे। घुट्टी तो यार थोड़ी मोटी हो जाए, बाकी मैं कपड़े पर ज्यादा खंडा करूँ ताकि घर के मन्ने नफरत करने लग जाए, और कोई बात कोनी। तो फिर या कौन सा रीजन है यो घर के नफरत करवाने का? के करूँ यार मैं, एक तो मेरा एलर्जी हो जा है जब मेरी माँ काम करदी दिखे है ना, तने बेरा कोनी यार। काल की बात बताऊं, कति ताता शरीर बळे था और मैंने बोला, "माँ रोटी खा रही?" बोली, "भाई मैं तो तड़के की घेर में जा रही हूँ।" हाँ, घेर में यार, ओड बूढ़ी लुगाई, तू नू देख, बहू मेरे रही छोरे की, के वा डंगरां का नहीं कर सकती, गोबर पाणी वा नहीं कर सकती? सब किमे कर सकती। भाभी मेरे रही, उसके हाड चालै नहीं भाई। चलो बहू पे नहीं करवा सकती, भाभी कर सके ना, मेरे आली भाभी गोबर पाणी का तो कर सके है। तेरी भाभी की सुन ले। वा तो छोरी ने भी नू ही बोलै है। बेरा। तन्ने भी खाण नू ही रह है, हैं? अर मेरी ताई ने तो समझे के थी, तो वा नू क्यों कर रही सै? उसने किस बात की मरोड़ है भाई? अरे भाई, मैं तड़के मेरे भाई ने बता दूंगा, लोग तमाशा देखेंगे घर पाट गया तो। मैं नू सोचूं, म्हारे कम तै कम दोनों भाइयां का तो प्रेम सै। तेरा भाई एक नंबर का आदमी है। हाँ भाई, एक नंबर का, या बात। जब वो भी लुगाई वर्गा हो जाए ना, तो थारा घर पाटदा वार भी ना लागे। ना ना भाई, एक नंबर का। मैं तो उस चीज की देख रहा हूँ, जब या बात मेरे भाई ने बेरा पटगी, तो भाभी ने जान तै मार देगा। नाम आओगा बेवड़े का कि उस बेवड़े ने मरवाई। या तो लोग कहेंगे, अक दारू पी के जाया करता, के इसे ने मार दियो। फिर मैं तो दंदा बीजी बार हूँ, ये के बताऊँ। कोई ना, टेंशन ना लिया कर। टेंशन कोनी दीपक, एक दिन मैं बाहर तै आया था, बड्डा भाई मेरे आली बेटी ने समझाण लाग रहा था। अर उसने बड्डा भाई ने समझांदा तो दिख गया मन्ने, मेरे बड्डे भाई का नू कोनी दिखया, झाड़ू ले रही हाथ में। अरे छोरे की बहू झाड़ू कोनी काढती, छोरी पे झाड़ू काढे, ऊपर तो वा पढ़ाई करे। बता भाई। पढ़ाण में होशियार, बता के कर लूं मैं? बहू ना तो बिठा बेड पे और छोरी सगर ने उस पर झाड़ू कढवा, बता। तो भाई देख, मैं तो या ही कहूंगा, कोई ढंग का छोरा देख के ना, तावळा हाथ पीळे कर दे। अरे, होई थी मेरे भतीजे के बात, वो नू बोल्या, "चाचा, तै टेंशन ना ले, या बेबे है मेरी, मैं अपना आप इसका वो ध्यान रखूंगा।" उसका मन भी है छोरी में, बाजार में भी ले जाया है, किमे खुआ प्या भी लावा है। अर बतावै था, नू बोल्या, "चाचा, तीन सूट सिमवाणे भी दिए मैंने इसके।" चलो। ठीक सै। छोरा तो ठीक सै ना। हाँ। उसकी माँ बरगे हो जा ना भाई, तो कोन रखेंगे। बहू भी ठीक सै, बहू भतेरी सुणावै उसकी। पर के ठीक होई भाई बहू, जद वा झाड़ू काढण ला रही उसके होंदे हुए। तो बहू भीतर काम करदी होगी यार ना, निशा देख ले उसने झाड़ू काढदी, हाथ भी कोन लगाण दे काम का। चलो ठीक। कह तो निशा घरां कोनी होगी। मान लिया था कह तो, चल चलना घर का नहीं। मैं आऊँ थोड़ी देर में, खेत में जाऊंगा। फिर घर ने वारी जाएगा, फिर नू कहें बेवड़ा पी के आया है। यार उनकी तो आदत हो रही है, भगवान ने दो कान क्यूकर दिए कि इस तै सुणो और दूसरे तै कान काढ दो। मैं तो नू ही कहूंगा, कपड़े कम खिंडाया कर, इस तै ज्यादा पी लिया कर। अरे यार, कर एक पैग पींदा हूँगा, दवाई के नाप का पीऊँ, ताकि भीतरला दर्द ना दिखे किसी ने। बिल्कुल भाई, चलो ठीक सै, फिर मैं तो पहुंचूं। ठीक। मेरा भी नाम आ जा, नू कहेंगे कि रात तू आंडा है। ठीक। राजेश। हाँ भाई। के बात? ठीक ठाक। चिंता सी में लागे है। ना भाई। बाबू। हाँ भाई। मन्ने एक बात करनी तेरे तै। मेरे तै? हाँ। बोल, के बात करनी है? वो सरपंच वाला छोरा। हाँ। अर चाचा किमे बात करते पागे थे मन्ने। बात करने पागे? के बात करें थे? अरे, या बात सै। बेरा ए कोन था कि म्हारा घर में भी हो जाएगा। तन्ने भी देखी है? हाँ भाई। बात सुन ले भाई, कान का इतना कच्चा कोनी, आख्यां ने देख लूंगा ना, इतना मानू कोनी। भाई देख ले। चाल बाबू घर ने चाल, देख लिया अपनी आंखां आगे। या ए बात सै, चलो। चलो भाई। आज का तो वा ए रहेगी, के मैं रहूंगा। अबे बेटा, तन्ने खा ली रोटी? मैंने खा ली दादी, आप खा लो। देख बेटा, के टाइम हो रहा है, 2 बज रहे हैं, सुबेरे की रोटी मिलण लाग रही है। मन्ने रोटी भी टाइम पे कोनी मिलती। कोई नहीं, खा लो, मैं तो मन्ने बेरा है। दादी, अरे देखिए, सूखी रोटी पड़ी है बेटा, देखिए सारी। न्यू बेरा बूढ़ी लुगाई पै चाबै कोनी ना। हाँ, थोड़ा सा चूरमा बना दे, नरम बना दे। ताती भी बता सै, ठंडी भी बता सै, गिड्डा भी सै। किसने पूज्या जा देवता की ढाल है। के करन लाग रही, मैं थाली ने भी क्यों उठावे है? छोड़े। सुबेरे की एक तो बेटा रोटी कोन दे रखी, अर इब दी है तो वा भी कोन खाण देंदी मन्ने। ताई, रोटी तो खा लेने दे ताई। तू चुप रह। मेरी रोटी दादी पोती सोखे तम नाच की दुश्मन है। अरे खड़ी होके काम कर ले। देख ले, पोछा झाड़ू पड़े सारा। करो, आके खड़िया। दादी तेरे में किमे कसूर होगा। रुक जा इब तो। ना बोले बीच में। समझ गई? या तो बेटा सारी ने मुंह में घाल है। चेप लगा दे। इसने कोनी बड़ा छोटा की लिहाज। इसने के करे तू? रोटी तो खाण दे। कोनी खाण दूं। क्यों? क्यों? के करे है? सब तै पहले इसने पूछा, मैं भी हूँ पूछण वाली, मन्ने पूछ ले। बड्डी है या हमारी माँ है? मन्ने भूख कोन लगे। तन्ने भूख लगे तो खा लेती, बना के। तो नाश करवा रखा सारा। नाश तन्ने करवा रखा है इस घर का। मन्ने ना करवा रखा, इसने करवा रखा है। तन्ने वो बोल लगी। शर्म करूँ बड़े भाई की, इस खातर चुप हूँ मैं, पहले बताऊँ। के शर्म करे तू, अपना तो घर खो रहा है, मेरा भी क्यों खुआस है? इसे कारण तो मरी हवा। तू चुप हो जा। तो हाँ। ठीक सै माँ, आजा, हम ही खेत में रह लेंगे। ठीक सै? यार, रह लेगी बेटा, आप चला। ये करना है, मेरा घर बनना है। भाई। चला सारा घर में। कित्ते कोन जाणा। भाई, इस घर तै को जा, मेरी बात सुन ले, इस घर तै को जागा ना, तो या जागी, मैंने सारी बात सुन ली है। भाई, माँ भूखी कोनी देखी जा। मन्ने भी कोनी देखी जा माँ। बेटा, हम जानते म्हारा हराम कर रखा है। मन्ने कोनी बेरा था। मेरी तो सुन लो, मन्ने बेरा कोनी था घर में हो के रहा है। और आज मैंने मेरे कानां तै सुन ली, बीरबानी, जो तन्ने हद करी है ना, मेरे ख्याल में कोई कोनी करे। के सुन ली? मैं तो रोटी देण हो रही सूं। बकवास कर, हरामजादी, के समझ लिया तन्ने? हैं? के समझ तू अपने आप ने? भाई। रहण दे, रहण दे। अच्छा, रहण दे बाबू, रहण दे। ना। ये कर, मेरी माँ तेरे घर का नाश करवाऊंगा। नाश तो हो रहा है। बस बेटा। नाश कर रखा तुमने। बाबू, रहण दे। कौन सी मनीषी बीरबानी? मेरी माँ ने रोटी कोनी, मेरे भाई ने रोटी कोनी, सारे ने मुंह में गाळां दे रही है, के बात? मन्ने माफ कर दो। ना, ना, माफ कोनी, चली जाओ। बाबू, तो आराम तै कह लो, मारो भी क्यों हो मेरे? भाई, डट एक बार। स्याणी, मन्ने न्यू और बता दे, मेरे भाई पे अर मेरी भतीजी पर, माँ पे अत्याचार क्यों करया करदी? के चाहिए था तन्ने? स्याणा, मेरे मन में ना लोभ आ गया था, मन्ने न्यू सोची, यो बेवड़ा ना सारे किल्ल्यां ने पी जाएगा दारू में। अरे मैं चाहूँ थी मेरे सोनू का नाम हो जाए, इसका तो एक टिंगरी से वारिस तो सै कोनी। माँ, इसी जमीन मन्ने कोनी चाहिए जो घर पाटम पाट कर दे। बेटा, सब माँ बाप ने लोभ हो बालकां खातर। मेरे मन में भी बहम हो गया था। हाँ, तेरे मन में तो बहम हो गया था, फिर तन्ने किसे बात का भी बेरा सै के नहीं? तन्ने न्यू बेरा है, जिस लाल खातर तू करे थी, ये जिंदा किसकी बदौलत सै? बेरा इस बात का? यो मेरा भाई जै नहीं होंदा ना, तो यो भी आज खड़्या नहीं होंदा। इसका एक्सीडेंट हुआ था, तन्ने बेरा होगा, खून की जरूरत पड़ी थी, किसने दिया था खून? इस मेरे भाई ने। और क्यों? अक मेरा भतीजा है, म्हारा खून है यो। और दूसरी बात, जमीन चाहिए थी तन्ने, जमीन खातर। अर तन्ने बेरा ए कोनी, जिस जमीन ने तू मांगे थी ना, वा जमीन तो इसती पहले ही दे रखी है। इस भाई ने बलिदान कर रखा, अपने हिस्से की जमीन इसका नाम करवा दी। वाह, बीरबानी तो देखी, फिर तेरे तले तले। तन्ने न्यू सोधी कोनी, अब कौन अपना और कौन पराया। अरे देवर भी बेटे के समान हो है, जे को समझे तो। फिर कौन समझावे तन्ने? गलती हो गई जी मेरे पे, माफ कर दो। हाँ। सारे जने माफ कर दो, मैंने बहुत मोटी गलती कर दी। बाबू, कर दे माफ।